तुमको निगाहों में इस तरह छुपा लेंगे। रोगहा भड़वा। काकर हिम्मत हे बे, जो मोला बहिरी म फेंक के मारिस? दिखत नहीं हे सामने म कोन खड़े हे? आँखी के बटन हे तोर। का बताओं रे, साले ल धर के पटक दों गा। कोन ला कहे? अरे वो बिलाई ल कहत हंव। नहीं तो। अब सुन, जे रस्ता से आए हस, ओहीच म ले जा तैं हा, अउ मोर लिए सेव लेके आबे, मैं उपास हंव आज। हव, जात हंव। जा। वाह रे भारत नारी, तरसा डारे मोर चोला रे। ओ लगदी लाहौर दी आ, जिस हिसाब ना हसदी आ। आज तैं अगर मोर बर नवा साड़ी नी लाबे ना, सोच लेबे, महूं तोर डौकी नो हंव। त काकर डौकी हस ओ? मतलब तोरे डौकी हरंव, असली पावर दिखावत रहेंव। अउ जा मोर बर केला लेके आबे, उपास हंव आज। जा। जात तो हंव, पीटत काबर हस? एक झन हे गोरी नारी, एक झन हे कारी। ए ले तोर केला। मैं तोर जगह सेव मंगाय रहेंव, त केला कइसे लेके आय हस? अब गा बे पगलू, ओती के समान ला तैं एती ले आय। हाँ, काही नहीं पगली, मैं जानबूझ के लेके आय हंव। केला खाय ले ना प्यार बढ़थे। सेव ला मंगाय रहेंव, केला ला धर के ले आइस हे। अच्छा, जात हंव, मोला टाइम हो जाही। भाग रे कुकुर। अब यहू बोलही केला मंगाय रहेंव, सेव लेके आय हस कहिके। काही नहीं होय, बना लूं साले ला। सबसे नीक बाटे सैया किसानी। तोरे लायचा लहंगा मा भारी पावर हे। ए ले। मैं तोर बर केला मंगाय रहेंव, सेव काबर लाय हस? अरे सेव खाय ले ना प्यार बढ़थे। देख तोर से कितना प्यार करथंव। चल ठीक हे। जा रख के आ। संगवारी हो, आज तो बांच गेंव, काल के पता नहीं। हम सर फिरे बिगड़े हुए नवाब हैं। कलम के का कुचर दांव का वो। कस गा भड़वा, नवरात्रि चल दिस, दशहरा चल दिस, पितर चल दिस, एको दिन तो घुमाय लेके चल दे रहिते। पितर म कोन घुमाय लेके जाथे ओ? पितर म नहीं त नवरात्रि म लेके जाय रहिते ना घुमाय ला। हाँ, जाबो ना अगले साल। अउ ना ऐसे बेहुदा टाइप मोला गाली मत दे कर यार, तोर पति कम तोर दुश्मन ज्यादा नजर आथंव मैं। तैं गारी खाय के कामे करथस ना। रुक बे, मोर कंपनी के फोन आथे। हेलो। कहाँ? जल्दी आ। हाँ, आथंव ना, त तैयार होके रह रे। झूठा। अच्छा चल ठीक हे, जात हंव, मोर ड्यूटी के टाइम होगे। वाह रे तोर काम, 15 दिन घर म, 15 दिन बाहर म, मोर जिंदगी ला कभू नहीं दे आराम तैं हा। अउ सुन ले रह ना, अगर एको दिन तैं घुमाय नहीं लेके जाबे ना, त मैं अकेला चल दूहूँ। पहली फुर्सत में निकल। धोखा म करे, दगा म। डाउनलोड करिहा त आप मन ला 50 रुपया बोनस भी मिलही। निर्मोही रे मोर चंदा रे, तोरे मया के मारे। चल, होगे तैयार? सुबह से तैयार करके रखेस, कहाँ रहे आज? अरे कैसे करबे यार, नाइट ड्यूटी रहिस। का तोर ड्यूटी, एक दिन घर में रहिथस, एक दिन बाहर में रहिथस। ले चल, अब कलकला मत, मैं कपड़ा चेंज करके आत हूँ, निकलबो। भारी अनबेतरा हे यार, का खवा के तोर लइका ल पैदा करे हे? तोला नहीं पता का लेके आए रहे? एक तो कुछ दूसरा ट्राई करबो। का? साला महुआ मार के लइका पैदा करबो। खड़े कहाँ, जा देख के कहाँ चलिस लइका हा। अरे हव यार, रुक बे, मैं आत हूँ। हम उनसे मोहब्बत। कहाँ गे हे टुरा हा? एक झिन ला चिन्हत हँव मोर टुरा हे करके, लेकिन एक झिन अउ ह देखे देखे कस लगथे। मम्मी, मैं खेले ल जात हूँ। हाँ, ले जा बेटा। ओए! पापा, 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 पापा। अबे तैं काकर संग आए हस रे? मम्मी संग। ले बेटा, खेला तुमन, हाँ? जोर का झटका है, जोरों से लगा। हाँ बहिनी, एको झिन कती लइका देखे हस का? नहीं बहिनी, मैं अपन खुद के लइका ल खोजत हूँ, तो लइका ल कहाँ देखूँ? अबे तैं तो जबड़ मुसीबत में फंसने वाला हस, चीनी भी आगे हे, यामिनी भी आगे हे। एक काम करता हूँ, यामिनी ल घर छोड़ के पहले आ जा। निकल बाबू यहाँ से रे। चल रे, ठीक है। हाँ जी, रुक तो, रुक तो। हाँ जी, तू मोर ले इतना मया करथस जो मोर पीछे पीछे आ गया गार्डन। हाँ, त का, इसने समझेस का? तोर ले तो बहुत मया करथंव पगली, तभे तोला बिन बताए आ गेंव सरप्राइज देहे बर। अच्छा। त शर्ट तो तू आने पहिन के निकले रहे घर ले। जानथस ना, हमन बड़े आदमी घंटा घंटा में कपड़ा चेंज करत रहिथन। हाँ, भइगे, घर में तो चीरहा वाला पहिन के किंदरथा। बस चुप, कोई फुटानी ल जान जाही सब कोई। हाँ, भइगे। हाँ जी, सुना ना, लइका ल देखे हे का ए कती? हाँ, महूँ मोर लइका ल खोजत हँव, कतना टाइम होगे। मोर लइका? अरे मतलब हमरे लइका, आत आत देखे हो ना, कती रहिस त। अच्छा, एक काम कर, ले ते ओती खोज, मैं एती खोजत हँव, हैं? अरे नहीं, अभी से मैं एती लाए हँव। ले ते एती जा। हाँ, हाँ, ले आओ, मैं जात हँव। चोरी चोरी दिल तेरा चुराएंगे। विवान, चला। मिल गे बहिनी तोरो लइका। ले बहिनी, ए तो लइका ह मिल गे। जात हँव ओकर पापा ल खोजिहा मैं, हाँ, उहू ल कहे रहेन, ओही कती जावा, लइका ल खोज दिहा कहिके। ठीक हे ना, महूँ जात हँव, ओकर पापा ल बोले रहे हँव, अब ओला जाके महूँ देखत हँव। ठीक हे। ले ना बहिनी, अकेल्ला कहाँ जाबे, चल दूनों के खोजबो। चल ना। तोर घर वाला ल तैं खोज लेबे, हाँ। मोरो घर वाला, मैं एके संग चल चली, ओही कती खोजबो। पापा, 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 पापा। ले चल बहिनी, ओ दे मोर घर वाला मिल गे। चल तोर घर वाला ल देती खोजे जाबो। नहीं बहिनी, मोरो घर वाला मिल गे दे। कोन हे तोर घर वाला? मोर घर वाला तो इही हरे, तोर घर वाला कोन हे? मोरो घर वाला भी हरे। हाँ? मोर घर वाला हे। ओ बहिनी, ओ मोर घर वाला हे। मोर घर वाला हे। चल तो चली ओकरे कना। ते काकर पति हस, तेला बता एला। हाँ, बता एला, काकर पति अच? बता ना एला। बता ना, काकर पति अच? अरे हव यार, दूनों कोई पति मैं हँव। हे भगवान, मोर करम फूट गे रे, अइसना डउका ले, कहाँ ले दूसरे कोई ला बिहा डारे। चुप यार, उठ। अरे यार, बात कुछ ऐसे है। अरे, अरे, अरे यार, रुक, रुक, छोड़, छोड़। अरे पागल, तोर मरे के बाद मैं खुश रह जाहूँ का? हालांकि यार शादीशुदा हँव, लेकिन अब ओकर संग नहीं रहँव, तलाक हो गे हमन के। सच में यार, मैं अब तोर से बहुत प्यार करथँव। चल, तो ये बात है यार, तोला बता रहे हँव ना मैं शादीशुदा हँव करके। हाँ। तो यही है यार। तैं तो बोले ओकर साथ नहीं रहँव करके। वो तोर जान बचाए खातिर झूठ बोल रहे हँव। अब तहीं बता यार, कोई मरत रही तेला बचाबे नहीं तैं? नहीं, शादीशुदा होके तो प्यार करे लगे। अरे यार, मोर लाइफ के सबसे बड़े गलती रहिस। अब पछतावा होथे। छोड़ यार, मोला तो मर जाना चाहिए। यार, अगर एला कुछ हो जाही त मैं कैसे रहूँ? ए जी। आवो। अब देखा जी, अब जो भी गलती हो गे, ओला हटावा तू। हमन साथ में देख ले, तैयार। हाँ, तैयार है ना दूनों कोई? हाँ। चल ठीक है, अबे जोखिम ला उठाए ल पड़ही मोला। हाँ।